बोले अजमल घ अवतार की जय हो। बोले गजानंद भगवान की जय हो। बोले सियावर रामचंद्र भगवान की जय हो। आ कथा हरजी भाटी रे निशाणी री है। अरे सा। हरजी भाटी रे गुरु देवबाई। हाँ। जिनके पति का नाम अजबोजी गोदा मेघवाल था। पापणी में। हाँ सा। तो देवबाई बाबा रामदेव जी री परम भगत। हात जन्म री बात बतावती डोकरी। और बाबा रामदेव जी री कृपा हूँ सात जन्म री बात बतावती। जियो। बाबा रामदेव जी देवबाई रे हेले रे हजूर रहता। हमेशा। तो एक समय बाबा रामदेव जी मन में विचार करे। हाँ। म्हारो भगत अंधारे में बैठो है। हरजी भाटी हाल ताई अंधारा में है। हाँ। तो बीने कीकरी कर और चेतावणो है। तो बाबा रामदेव जी लीले घोड़े माथे सवार वे। ओहो। और पंडित जी की ढाणी बेटवासिया आवे। और बी टाइम हरजी आपरी मामा री बकरियां चरावे। ओहो। तो बाबा रामदेव जी आ और हरजी ने कांई पूछना करे है और कांई बात बणे देखो। अरे सा, कहो जाणिए। रामा कहूँ के रामदेव, थाने हीरो कहूँ के लाल। यो। ज्याने मिलिया रामदेव, बाबू पल में कीना न्याल। अरे सा रे। दिन दाणी दिन देवरो, और दिन है रुणीचा गाव। दिन हो कंवर अजमाल रा, थारो चार खूंट में नाम। भगतां रा दुख मेटे है। तो बाबा रामदेव जी कांई रूप बणावे और कांई हरजी भाटी कने आवे और कांई बात बणे देखो। कहो जाणिए सा। ए पीर पहाड़ा से उतरे भाई, पकड़ यूं फुरमानी रे। पीर पहाड़ा से उतरे भाई, पकड़ यूं फुरमानी रे। किण रो कहीजे डीकरो भाई, किण री भोम केवाणी रे। किण रो कहीजे डीकरो भाई, किण री भोम केवाणी रे। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुर्बानी। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुर्बानी। कलजुग आयो रामा कर राखो जी। कांई के बतलावसूं आ किण लोगां री ढाणी रे, कांई के बतलावसूं आ किण लोगां री ढाणी रे। खुदिया लगी रे म्हाने जोर री थोड़ी, तन री खुदिया मिटाणी रे। खुदिया लगी रे म्हाने जोर री थोड़ी, तन री खुदिया मिटाणी वो। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुर्बानी। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा कर राखो जी। करो म्हाने हरजी के बतलाणी रे। भाटी उगम जी रो ओडी करो म्हाने हरजी के बतलाणी रे। सेवा साधूं मैं श्याम री, म्हारी अजिया चराणी रे। सेवा साधूं रे मैं तो श्याम री, म्हारी अजिया चराणी रे। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुर्बानी। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। बोले अजमल घड़ी अवतार की जय हो। बोले देऊ बाई की जय हो। तो बाबा रामदेव जी आय और हरजी भाटी ने पूछना करे। हाँ। पीर पाड़ा से उतरे फकड़ियूं फुरमाणी। ओहो। किण रो कहीजे भोळा डीकरा, किण री भोम केवाणी। हाँ। वारी वारी म्हारा साहिबा थां पर काया कुर्बानी। अरे। कलजुग आयो रामा कर राखो छाणिया, दूध पाणी रा पाणी। जियो सा जियो। तो बाबा रामदेव जी हरजी भाटी ने पूछे, रे भाई। कुण है तू? तू कुण है? थारे पिताजी रो कांई नाम है? और तू अठे कांई करे, आ भोम पड़िया किणी है? हाँ, हुनियाड़। बी टाइम में हरजी भाटी मन में विचार करे रे, ओ बळ कुण आयगो अठे? बाबो, लेन नी जावे कठे। हाँ। जणे के भाटी उगम जी रो डीकरो, मने हरजी के बतलाणी। गाँव तो चाडी है, राम पंडित जी ढोणी। हाँ, सेवा साधूं मैं श्याम री, मो मारी अजियां चराणी। अठे बकरियां चारूं मामा री। के भगवान री भक्ति करूं, सेवा करूं। हाँ। और म्हारे मामा री है जो बकरियां चराऊं के। अरे सा, अरे। बी टाइम में बाबा रामदेव जी हरजी भाटी ने कहे, रे भाई। हाँ। मैं बड़ो आगा हूँ आयो हूँ, दूर हूँ आयो हूँ। भूख घणी लागोड़ी है। हाँ, भूख लागोड़ी जो मने नी वे तो बकरियां रो दूध पिलाई दे। तेरी लागोड़ी है। हरजी भाटी मन में विचार करे, रे बाबा। अठे आया थे। 6-6 महीना री बकरियां है और मने तो दूध दिए कोनी। नी अठे जळ पड़ियो कठी। बी टाइम रे में बाबा रामदेव जी हरजी भाटी ने कहे। कांई केवे सा? अरे चीपी ले जा भोळा रे डीकरा, थोड़ी अजिया दुवाणी रे। चीपी ले जा भोळा रे डीकरा, थोड़ी अजिया दुवाणी रे। भूख लगी मने जोर री, म्हारे तन री भूख मिटाणी रे। भूख लगी रे मने जोर री, म्हारे तन री भूख मिटाणी रे। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। 6-6 महीना री कहीजे बाकरी, फली नहीं फूलाणी रे। 6-6 महीना री कहीजे बाकरी, फली नहीं फूलाणी रे। दूध आखा रा सूखगा बाबा, एवड़े आर नहीं जाणी रे। दूध आखा रा सूखगा बाबा, एवड़े आर नहीं जाणी रे। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। झूठो कहीजे बालका, झूठी बोले वाणी रे। दीखे फुलड़ी अजिया माने, जिणरो दूध दुवाणी रे। दीखे फुलड़ी अजिया माने, जिणरो दूध दुवाणी रे। वारी वारी म्हारा सायबा, थां पर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा, करी राखो ओ जी। बोले अजमल घड़ी अवतार की जय हो। बाबा रामदेव जी हरजी भाटी ने कह री भाई। हाँ। चीपी ले जा भोळा डीकरा, थोड़ी अजिया दुवाणी। हाँ। खुदिया लगी मने जोरड़ी, थोड़ी मारी खुदिया मिटाणी। भूख लागुड़ी है। ए भाई, मने भूख बड़ी जोरदार लागुड़ी है। हाँ। आ चीपी है, ले जा। हाँ। और थारे बकरियों रो दूध लान मने पा। पा दे भाई, आगो दूं, आगो। और मारी तन री आ त्रास है जको मिटाई दे। हाँ। हरजी भाटी मन में विचार करी रे, बाबू कोई जादूगारो दिखे है। अठे कठे पड़िया दूध? मारे कने तो 6-6 महीनों री बकरियां है। मिकिया। 6-6 महीनों री बकरियों में दूध कठे पड़िया? हाँ। तो हरजी भाटी के बाबा, 6-6 महीना री कहीजे बकरियां फली न फूलाणी। हाँ। दूध आंखों रा सूखगा, मैं एवड़ आर नी जाणी। आंखड़ों में दूध को आवे नी। ए बाबा, 6-6 महीना री बकरियां है मारी। हाँ। और ये दूध कठूं आवे? ए तो हाल चुको ही करे कोन हावळ। एन जेठ रा तावड़ा पड़े। पग बळे बकलियों रा। दूध तो आंखड़ों रा ही हूकगा। मने तो इने पूरा एवड़े में कठे दूध निंगे नी आवे। तोने हेलो दिए दिन बता दो। हाँ, आंखड़ों रे दूध हूकगा, मैं दूध कठूं लाऊं के? तू के मिनख रे। बी टेम बाबा रामदेव जी कह रे, भाई झूठ क्यों बोले के? हाँ। झूठो कहीजे बालका, झूठी बोले वाणी। हाँ। अरे फुदड़ी अजिया बाकरी, जिणरो दूध दुवाणी। वो मने दिखे दूध उने। आ थारे फुदड़ी बकरी ऊभी है। देख, झाड़को खावे, ऊंचा पग कर अगला। हाँ, इणमें मने दूध दिए है। हौसला हेठा भरुड़ा है। जा दूध लेन आवरो के, आ चीपी ले जा। हरजी देखियो बाबू, आज उठाई, कोई फर्क नहीं है। हरजी मन में विचार करे रे, ओ डोकरो वन मदियो कोई जादूगरो है। ओ आज ले जाई। ओ आज अपने मार देई। नोना भुला देई। और ये बकरियां ले जाई। तो हरजी भाटी बाबा रामदेव जी रे कहणा कांई तो चीपी लेन जावे है। हाँ। और कांई बात बणे देखो। ए जानिए सा। ए चीपी काढी बाबो मन चंगी, हीरा लाल जड़ाणी रे। चीपी काढो बाबो मन चंगी, हीरा लाल जड़ाणी रे। ले भाटी हरजी हालिया, चीपी दूध भराणी रे। ले भाटी हरजी हालिया, अब चीपी दूध भराणी रे। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा सायबा, थां पर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा, करी राखो ओ जी। वाह भाई जगदीश जी वैष्णव, क्या बात है। वाह भाई मदन जी द्वारका। ओहो, डोकरे न्याल कर दिया आज। ले ये कटोरो हरजी आविया, अब बोले अमृत वाणी रे। ले ये कटोरो हरजी आविया, अब बोले अमृत वाणी रे। चिपी झिलाई हाथ में बाबा धन त्रास मिटाणी रे। छिप झिलाई हाथ में आपां तन री तास बुझाणी रे। वारी वारी ओ म्हारा साहेबा, थां पर काया कुर्बानी। वारी वारी ओ म्हारा साहेबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा करी राखो वो जी। जय हो। बोले अजमल घड़ी अवतार की जय हो। बाबा रामदेव जी। हाँ। आपरे झोली रे मों बा चीपी काढे। कमंडळ। चीपी काढी बाबो मन चंगी हीरा लाल जड़ाणी। ओहो। ले हरजी हालिया चीपी दूध भराणी। हाँ सा। हरजी भाटी, बाबा रामदेव जी एड़ी मंछे री भी चीपी काढन दीवी। हाँ। माथे हीरा पन्ना लागोड़ा पलपलाटीज करे। हरजी रो मन फाटो कुत्ते डोंग फाटो ज्यों। हरजी मन में विचार करे रे, सावण भादवे री बिरखा नी, आज आ बीजळी पड़ाका कठूं देखे। ओन मतियो बाबो कोई जादूगर हो, आज मौत आई है जिमें कोई हारे न कोई फेरे। बाबो ले जान आपरी बकरी चराई हमें। हाँ, आज तो मारीज काढी के। आओ। ले कटोरो हरजी हालिया, बोले अमृत वाणी। हाँ। दूध पियो म्हारा बावजी, तन री त्रास बुझाणी। और ले आयो बापजी थोरे। हरजी भाटी चीपी लेन गया। 6 महीना री बकरी। ओहो। फुलड़ी। जिने जाओ और दुवे। भरीज गयो कमंडळ। तो एकदम चीपी रे में झाग चढ़िया, दूध हेठो भरीज गयो। ओहो। हरजी के वोन मती हो। आज मौत आई है। आ डोकरो कोई अलबेलो दिए। मरतू आयगी के। मोमे ने बात हमसारी कुण दे जान। तो हरजी वो कटोरो दूध हूँ भर और लेन बाबा रामदेव जी कने आवे। ओहो। ले कटोरो हरजी हालिया, बोले अमृत वाणी। अबे रखने। दूध पियो म्हारा बापजी, थोड़ी तन री त्रास बुझाणी। हाँ, पियो बापजी, म्हारो लारो छोड़ो। कटोरो लेन आन गयो। लो बापजी, थाने हाजी भूख लागोड़ी है, हड़के पी लो। अन जाओ अठूं हट के आगा। आनी भूख मरता मर जावोला। तो बाबा रामदेव जी दूध पी और मन में विचार करे, हाल ताई हरजी ने ज्ञान कोनी के। अजे अंधारे में है। तो बाबा रामदेव जी बोले, रे भाई, भूख तो म्हारी मिटगी। हमें पाणी पा दे। अब मने प्यास लागोड़ी है, कठे पाणी वे तो लेन आ, बाकी प्यास हूँ मरूं हा नी रे। माथे आऊंला थारे। हरजी भाटी के बाबा, अठे दो-दो कोह भोंरे में नेड़ो नेड़ो, मने तो कोई पाणी दिए कोनी। आजकल लाल जो ट्यूबवेल तो ही कोनी सा पहला। हाँ, बेरा बीजे तो आगे हा कोनी। हाँ। बेरा हा ट्यूबवेल कोई। बी टेम बाबा रामदेव जी कह रे, भाई झूठ क्यों बोले? नाडी पड़ी है, डेढ़ रे बोले मैं। बा उणे धोरे रे लाल पाड़े नाडी है। देख हावळ जान। पाणी भरी मांय डेडरिया बोले। ए बुगला उड़े ऊपर। हाँ, कई मोरियां न कोयलों बोले बठे। ओहो। उठे पाणी भरियो, झूठ क्यों बोले के? आड़ू घणो है। बी टेम रे में बाबा रामदेव जी कांई हरजी भाटी ने कहवे और कांई बात बणे देखो। कहो जाणिए सा। अरे प्यास लगी रे बड़ी जोर की, तन री प्यास बुझाणी रे। प्यास लगी रे भोळा डीकरा, थोड़ी तन री प्यास बुझाणी रे। जेठ असाढ़ रा तावड़ा, म्हारो जीव घणो घबराणी रे। जेठ असाढ़ रा तावड़ा, म्हारो जीव घणो घबराणी रे। भारी भारी ओ म्हारा साहेबा, थां पर काया कुर्बानी। भारी भारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। अरे वाह भाई नरेंद्र जी, क्या बात है। ओहो। उनाळो भळे आवियो, केरी लुआ खळकाणी। उनाळो भळे आवियो, केरी लुआ खळकाणी। जेठ अषाढ़ रा पड़े तावड़ा, सूका नीर निवाणी वो। जेठ अषाढ़ रा पड़े तावड़ा, सूका नीर निवाणी वो। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थांपर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थांपर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। क्या बात है। बोले अजमल घड़ी अवतार की जय हो। तो बाबा रामदेव जी हरजी भाटी ने कह रे भाई, सुण ले हावळ। प्यास लगी भोळा डीकरा, तन री त्रास मिटाणी। हाँ। जेठ अषाढ़ों रा पड़े तावड़ा, म्हारो जीव घणो घबराणी। आ उड़े धूड़ धोरों में। ए भाई, ओ जेठ अषाढ़ रो तावड़ो। हाँ। प्यास बड़ी जोरदार लागी है। पाणी पावे जणा नी मरूं, थारे माथे आऊंला। हाँ, पाणी बिना म्हारो जीव बड़ो घबरावे। हरजी भाटी कह रे बाबा। केड़ी घिरे करी घर बैठा। उनाळो भळे आवियो, गहरी लुआ खळकाणी। हाँ। जेठ अषाढ़ रा पड़े तावड़ा, सूका नीर निवाणी। अठे पाणी छोड़ कोनी बेवण मिनख रो मुंडो देखणी। अरे वारी वारी म्हारा साहिबा, थांपर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा कर राखो, छाणिया दूध पाणी रा पाणी। ज्यो सा ज्यो। ए बापजी, जेठ अषाढ़ रो महीनो तावड़ो पड़े। कनपड़ा बळे है म्हारा तो। लुआ बाजे। हाँ। बायरो बाजे अठे तो धूड़ो उड़े बाबा। थाने पाणी पावे। हाँ, पग बळे, थारे पाणी री पड़ी है। अठे कठे ही पाणी कोनी के। बाबा रामदेव जी कह रे भाई, उण नाडिया रे मांय मने पाणी दिखे। जा तो खरो। हरजी मन में विचार करे, हालो के नी, दूध रो कहता जो कोई 6 महीनों री बकरी दुवाड़ दी। हमें कोई पाणी घणो ही वेला बठे। हाँ, कहूँ ठा नाडिया में पाणी मिल जाई तो। थोड़ो थोड़ो। तो हरजी भाटी कईं तो वो कटोरो ले और पाणी लावण वास्ते जाए। हाँ। और कईं देव सभा हुणे न कईं बातां। कयो जाणियो सा। अरे ले चिपी हरजी हालिया सुआ, बोले अमृत वाणी रे। ले चिपी रे हरजी हालिया सुआ, बोले अमृत वाणी रे। जाय हरजी अब देखियो अब गहरा नीर भराणी रे। जाय नाडिये में देखियो अब गहरा नीर भराणी रे। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थांपर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थांपर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। अरे वाह भाई गजू जी पंवार। ओहो। ए म्हारा हारिया है, जण घड़ी घड़ी नौ लूं। पीहर जी आविया, आपां बोले अमरत वाणी रे। ले जी पीहर जी आविया, आपां बोले अमरत वाणी रे। झींपी झिलाई हाथ में, थोड़ी तृण त्रास मिटाणी रे। झींपी झिलाई हाथ में, अब तन री त्रास मिटाणी रे। भारी भारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। भारी भारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। अरे वाह भाई प्रेम जी कडेला, क्या बात है। बोले अजमल हरि अवतार की जय हो। तो हरजी भाटी। हाँ। बाबा रामदेव जी रे कहणा हूं। हाँ। चीपी ले और पाणी लावण वास्ते रवाना वे। ओहो। चीपी ले हरजी हालिया, सुवा बोले अमृत वाणी। थोड़ो थोड़ो विश्वास आयो। अरे नीर भरिया निज नाव रा, हरजी हेत कराणी। हरजी ने कहीं नहीं दिया हमें। अरे वारी वारी म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। हमें भली माथो पाड़ लो बापजी। अरे कलयुग आयो रामा कर राखो, छाणिया दूध पाणी रा पाणी। ओहो। हरजी भाटी चीपी ले और पाणी लावण वास्ते जावे। आगे तळाव भरियो। तो धके जान देखे तो 2 बीघा रे में नाडियो भरियो। है तो। हरजी मन में विचार करे रे, होन मती ओ बाबो कोई जादूगर हो, इमें कोई हार है न कोई फेर है। आज मौत आई है जगह में कोई फर्क कोनी। तो वा चीपी जाग ऊं भरी। हाँ। जाग चढ़ियोड़ा चीपी में। हाँ। तो हरजी भाटी मन में विचार करे रे, ओ थोड़ो माथे झाग आयोड़ो नी वे तो आपों ही चाख लो। चाखो दो घंटे केड़ो टेस्ट है। हाँ, बाबो तो पूरो भरियोड़ो पियो, आपों इने झाग ऊं मरों तो हों कोनी के। और पछे दो और पाणी हूं भरन आपां ले जाऊं। हाँ। हरजी भाटी बा चीपी झाग ऊं भरी। आंगली भरन चाखियो थोड़ो। थोड़ो आंगली माथे ले और जीभ रे माथे मेलियो। टेस्ट करियो। हाँ, टेस्ट, वो तो अंग्रेजी शब्द है वो। हरजी भाटी आंगली हूं चाखियो। हाँ। बी टाइम तीन लोक रो ज्ञान वियो हरजी ने, एकदम चांदनो वियो हिरदा में। हैंग भूल गया बकरिया नगरिया। मन में विचार करे रे रुलाई दिया। ओ तो बाबो अवतारी भगवान आयग्या, इमें कोई फर्क नहीं है। हटके जान पग पकड़ पण रुलाई दिया, आपां ने तो पाणी लावणे मेल दिया और हमें बाबो बठूं ना जाए कठी। निकल जाई। ले चीपी हरजी आविया, बोले अमृत बाणी। हाँ। अरे चीपी झिलाई हाथ में, थारे थोड़ी तन री त्रास मिटाणी। अरे सा, अरे। हरजी भाटी दे जान देखे। हाँ। तो बाबा रामदेव जी आगे हाजरी ज ऊभा। आगे जगह ऊभा जावे कठे। हाँ, अलोप को भी नहीं। अलोप कहना है, हुदारण नहीं आया भगतों ने। ले जान चीपी झिलाई के लो। पियो पाणी। हाँ, घणी तीर लागी है, धड़के पी लो। हाँ, नी बळ मरो तो मार माथे आओ के। हाँ, नी नाड़ी में जजे मजे। हाँ। बी टेम रे में बाबा रामदेव जी पाणी पी और आपरे तन री त्रास मिटाई है। हाँ। बी टेम रे में हरजी भाटी ने बाबा रामदेव जी कह रे, भाई। अजे कोई अंधारे में जे। हाँ, हाल अंधारा में तू मारी बात ने जाणी कोनी के। हारी उम्र बकरियां चारी कोई। हैंग दिन बकरियों रो कहूं कणी, गायों रो को कणी। गायों चारता कोनी, बकरियों चारता छोटी छोटी। तो बाबा रामदेव जी हरजी भाटी ने कांई कहे देखो। कहो जाणियो सा। वाह महेंद्र सा वाह। अरे भोळो कहीजे डीकरा थू पत में बात नी जाणी रे। भोळो कहीजे डीकरा थू पत में बात नी जाणी रे। चार जुगां री चाकरी भूल गयो हेलाणी रे। चार जुगां री चाकरी थू भूल गयो हेलाणी रे। भारी भारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुर्बानी। भारी भारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी, कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। वचन देऊं बीरा थिर राखजे, मूंगे मोल कराणी रे। वचन देऊं बीरा थिर राखजे, मूंगे मोल कराणी रे। केवे अवतार सुण भाटी हरजी, केवे अवतार सुण भाटी हरजी, क्षीर समुद्रा जाणी रे। केवे अवतार सुण भाटी हरजी, क्षीर समुद्रा जाणी रे। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। हरजी मुख से बोलिया, वचन देवो निरबाणी रे। हरजी मुख से बोलिया, वचन देवो निरबाणी रे। जीव रुणिचो कहीजे आपरो, जीव राखो हरजी री ढाणी रे। जीव रुणिचो आपरो, जीव राखो हरजी री ढाणी रे। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। गुरु देवा ने वीणती, सुणजो संत निरबाणी रे। सूरबीरा ने वीणती, सुणजो संत निरबाणी रे। देव शरणे भाटी हरजी बोले, मिलिया ज्यारी निशाणी रे। देव शरणे भाटी हरजी बोले, मिलिया ज्यारी निशाणी रे। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी। वारी वारी ओ म्हारा साहिबा, थां पर काया कुरबाणी। कलयुग आयो रामा करी राखो ओ जी। क्या बात! बोले अजमल घड़ी अवतार की जय हो। हरजी भाटी। हाँ। बाबा रामदेव जी ने के वचन दो। अटके। बी टाइम बाबा रामदेव जी कह री, भाई हरजी, तू हाल ताई नुगरो है। नुगरा ने वचन दो को। हाँ, नुगरा ने वचन नी दां, पहली गुरु कर। हाँ। हरजी बोले, बाबा गुरु किने करूं? दिए ही कोन की नेड़ो। बी टाइम में बाबा रामदेव जी के बापीणी गांव रे मांय देव नाव मेघवाल है। जा उठे। बिने जा और गुरु कर। हाँ। पछे तने वचन देऊं। हाँ। तो हरजी भाटी काई तो बापीणी गांव आवे। ओहो। और काई बात बणे देखो। कहो जानिए। ए धिन बापीणी रा धोरिया रे जी। ए आबू के अचले। धोरिया रे जी। आबू के असले से ए रामदेव घोड़ा फेरिया रे जी। ए भला होया परिवेश, ए देवरे शरणे आविया रे जी। ए परचा पीरा रा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। ए सूता सुख भरे नींद में रे जी। ए भताया नरवेश, ए सूता सुख भरे नींद में रे जी। ऐ बतलाया नरवेश, आ जाई देव ने गुरु कर लीजे रे जी। आ जाई बापीणी देश, आ देवरे शरणे आविया रे जी। ए पीरा रा परचा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। ए देव बाई तो भेजो बिणे रे जी। ए नड़ा भरे नरवेश, ए मनड़े री बातां करे रे जी। अलख तणा उपदेश, आ देवरे शरणे आविया रे जी। पीरा रा परचा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। विशेष सहयोग में भाई रामशाह बुचकला और सज्जन जी सिलारी, शरण सिंह जी बना, बागरवाला गांव। ए धिन धिन माता धरतरी रे जी, तूठा ज्ञान गुणेश, ए गावे बापीणी मने नार कहीजे जी। दिया हरजी ने उपदेश, ए देवरे शरणे आविया रे जी। ए पीरा रा परचा पाया, भला निभाया जी। क्या बात मदन भाई। सहयोग में भाई तुलसाराम जी, बाबूलाल जी, पेपाराम जी। बाबूलाल जी पुजारी। चंपो मरवो केवड़ो रे जी, ए भलिया भोग भले से, ए सुरंगो बावळे खेजड़ो रे जी। अरे झीणी बालूड़ी रे ते आ देवरे शरणे आविया रे जी। एक पीरां रा परिचा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। बोले अजमल घड़ी अवतार की जय हो। तो कांई के देखो। जय हो जानिए। दिन वापिनी रा धोरिया, आबू के अश्लेष। ओहो। रामदेव घोड़ा फेरिया, भला होया परवेश। परवेश। देव रे शरणे आया हरजी, पीरां रा परचा पाया, गुरु सा मने भला निभाया। ओहो। तो के, हाँ। सूता सुखवर नींद में बतलाया नरवेश। हाँ। देवबाई ने गुरु कर जाय बापिणी देश। बापिणी जान गुरु करो देवबाई ने। बाबा रामदेव जी हरजी ने कहे भाई, बापिणी रे मांय देव मेघवाल है। हाँ, चल बताओ डोकरी। हाँ, बीने जान गुरु कर। हाँ। तो हरजी भाटी आवे बी टाइम देवबाई बेजो बणे। हरजी देख के लिया था। और मन में बातों करे जण कहे, आ गेली क्या ना उपदेश दे। आ ठा नी बातों रामदेव जी करे। देव बेजो बणे नड़ा भरे नरवेश। हाँ, खुद। मनड़े री बातां करे अलख तणा उपदेश। हाँ। तो के दिन दिन माता धरतरी तूठा ज्ञान गुणेश। हाँ। बापिणी गांव में अजमोजी री नार, दिया हरजी ने उपदेश। जियो सा जियो। देव रे शरणे आया हरजी, पीरों रा परचा पाया, गुरु सा मने भला निभाया। हाँ। तो देखो उठा री केड़ी महिमा है। हाँ। कई तरे रा बाग लगोड़ा, चंपा, मरवा, केवड़ी, चमेली, मोगरा। मेवोजी री नगरी है। हाँ भाई, 3-3 किलोमीटर आगा खुशबू आवे। आपने आई वेला। चंपा, मरवा, कली, केवड़ा, फलिया, फोग, फलेश। हाँ। सुरंगा, बावल, खेजड़ो, उठे झीणी बालू रेत। घणी पड़ी है। क्यों पछे धोरा घणा जो पग ही बळे, झीणी रेत ही है वो। एन आंधी न आई वे तो और जीव जाणे रे जी करो। गाड़ी आलो रो। तो अबे भले कांई कहे देखो। कयो जानिए। सुनील जी करे इंतजार। ए गावे बापीणी मायने रे जी। ए बादल उमाई उपदेश। आ मोट मतीरा बाजरी रे जी। आ दिन थलवटी रा देश। आ देवरे शरणे आविया रे जी। ए परचा पीरां रा पाया। ए भला गुरु सा मने भला निभाया जी। क्या बात है, वाह भाई मदन जी द्वारका। मदन जी, पूनम जी। ए बाबा रे नगारा बाजे। बन देवळे उजेड़ा रे जी। ऐ तंबू पाड़ परेस, ऐ सुर नर रमिया देवता रे जी। ब्रह्मा विष्णु महेश, आ देव रे शरणे आविया रे जी। परचा पीरा रा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। ए पापणी धाम कहीजे देवरी रे जी। ऐ मेहा नगरी लिख्या लेख, ए किस्मत करणी आपरी रे जी। आ चिट्ठी चून चुगेत, ए देव रे शरणे आविया रे जी। ए परचा पीरा रा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। ए पिचरंग नेजो फरे हरे रे जी। ए धीरा वो सफेद, ए पांचू पीर पधारिया रे जी। अरे धिन देऊ बाई रा लेख, ए देव रे शरणे आविया रे जी। ऐ परचा पीरा रा पाया, ए भला गुरु सा मने भला निभाया जी। ए समत 1500 वर्ष बाविनो ए जी। ए मिलिया राम राजेश, ए देव शरणे हरजी बोलिया रे जी। ए धिन पूरबी लाई लेख, ए परचा पीरा रा हरजी पाविया जी। बोले अजमल हरि अवतार की। बापिणी रे मायने। हाँ। बादल उमाई उपदेश। मेह मंडियो। मोठ मतीरा बाजरी धिन थळवट रा देश। धोरां री धरती। देव रे शरणे आया, हरजी पीरों रा परचा पाया, गुरु सा मने भला निभाया। जियो सा। रनबन देवळ उजरा तंबू पाड़ पड़ेस। हाँ। अरे सुर नर रम्या उठे देवता ब्रह्मा विष्णु महेश। सब आ गया भेळा हो। क्यों बा तो पवन सूरवीरां री नगरी ही। हाँ। बापिणी धाम देवरी, मेहा नगरी लिखिया लेख अलेख। हाँ। किस्मत करणी आपरी चीठी चून चुगेत। कमाई करोड़ी अगले भो री। पिचरंग नेजो फर हरे, धीरा वो सफेद। हाँ। पांचूं पीर पधारिया, धिन देऊ बाई रा लेख। देऊ बाई रे पधारिया सब देवता। समत 1500 वर्ष 52 मिलिया राम राजेश। हाँ। देव रो सीर समुद्र सूं हुआ, धिन पूर्वला लेख। जो। देव रे शरणे आया हरजी, पीरां रा परचा पाया, गुरुसा मोने भला निभाया। चांदणो कर दियो। देव बाई हरजी भाटी ने उपदेश दिया। हाँ। कह रे हरजी, ओ गुरु शब्द है जको रटतो रेजे। हाँ। और थारी ढोणी में जको गादी बे जको आन अठे आशीर्वाद लेला। अरे कलश माए कला जियो। हिंडे जा रे माए नूर पीर जी, कलश माए कला हिंडे जा रे माए नूर। देवरा में ऊबो बाबो हाथ रो हजूरी ओ जे ओ जी। और पुजारी भाई बाबूलाल जी गोधा, गांव बापिनी, आ कैसेट निर्माता, निर्देशक, प्रस्तुतकर्ता भाई पेपाराम जी कड़ेला, गांव बापिनी, प्रमोद डिजिटल स्टूडियो, हमारे रिकॉर्डिंग इंजीनियर भाई सुनील जी दाधीच, हमारे ऑर्गन पर सहयोग दे रहे हैं जगदीश जी वैष्णव, रिदम बजा रहे हैं भाई मदन जी द्वारका। वाह भाई, क्या बात है। और तबला पर संगत कर रहे हैं भाई नरेंद्र जी राजपुरोहित जोधपुर। पैड बजा रहे हैं भाई गजू जी पंवार। तो पंवार रो नाम तो मने है तो घणो है। गायक महेंद्र गोयल, विशेष सहयोग में भाई सोहन जी खारिया, रामदेव डीजे साउंड, भाई सेठू साउंड सिस्टम सिलारी। अरे मेलो मशहूर होगो साईं जी रो थान पीर जी, ये मेलो मशहूर होगो साईं जी रो थान, ये पीर जी पधारिया कोई घोड़ा री घमसान वो जे ओ जी। कलश माए कला हिंडे जा रे माए नूर पीर जी, कलश माए कला हिंडे जा रे माए नूर। देवरा में ऊबो बाबो हाथ रो हजूरी वो जे ओ जी। ए पांच पीपलिया कहीजे, पांचू कहीजे पीर बाप जी, पांच पीपलिया कहीजे, पांचू कहीजे पीर। चौपड़ वासा खेले बाई सुगणा रो पीर वो जे ओ जी। ए राम सरवरिया वाली डिगी डिगी पाळे बाप जी, ए राम सरवरिया वाली डिगी डिगी पाळ, ये जातरू आवे बाबा छेहनी पार वो जे ओ जी। क्या बात है भाई जगदीश जी वैष्णव। वाह, बन्ना वाह। मोड़ा मोड़ा कीकर बैठा, तपे हलो आगे। बन्ना नका तपता। ए लुमड़ियो नारेळ चढ़ूं, पावड़िया री नाळे बाप जी, लुमड़ियो नारेळ चढ़ूं, पावड़िया री नाळ, ये दोई कर जोड़ बोले, मानो मेघवाल वो जे। मांय कला, नेजा रे मांय नूर। देवरा में ऊभो बाबो हाथ रो हजूरी वो।